राम ला दिस अउ राम ला सुग्रीव दिस। मानस मिशन के यात्रा तो ये कहिथे, सबसे पहले हमर भैया गोठियाथे, सुन सुग्रीव मैं मारिता बाली, एक बार ब्रह्म रुद्र शरणागत, गए न उबरे प्राण। भगवान राम जइसने सुग्रीव कर पहुंचिस, त सुग्रीव कोन हे? सुग्रीव वो, जे कर्म से भागे हुए जीव हे, कर्म से भागे हुए, अपन हक के लिए जे लड़ नहीं सकत हे, अपन खुद के लिए जे लड़ नहीं सकत हे, दूसरे के दम पर जो लड़ रहा हो, उसका नाम है सुग्रीव। अच्छा, एक चीज बता दूं, ये सुग्रीव पहुंचिस हे त अपन जीवन के कथा बताइस हे, अइसन अइसन घटना घटिस, पाली में दू झन भाई रहिस हे, मैं नाम के दानव, मायावी दानव आइस, ओकर बेटा एक तहन हाहाकार मचे, सुग्रीव के मैं जात हूँ, फट के मार मुलाकात हो, अब उतिन मुक्का मारहूँ, एकर काम खतम हो जाही, वापस आहूँ, तहाने दोनों झन गोठियाबो, बतलाबो, मने वापस वापस घर जाबो। 15 दिन तक देखबे किहिस, 15 दिन तक देखे भगवान किहिस, 15 दिन होगे, 17 दिन होगे, 20 दिन, 25 दिन, 30 दिन, निकलबे नहीं करत, कइसे करे जाए? आखिरी में माटी दिखिस, अउ माटी ले खून के धारा, खून के धारा नदिया बोहाय, बोहाय सन लगे, डर लगे, बाली मर गे कहिके, बाली के मरना होगे कहिके, डर के मारे रो परे, रो परे, दरवाजा ल मूंद देबे कहिके, मूंद मुंदा आया, आया त हुरहा में अइसने एक दिन सिंहासन में बइठे रहे, बाली निकल के, अब निकल के अपन मन मारे मार के मोर घर ले खेदारिस, अइसने किहिस बतात हे। बाली मन ला मार के खेदार दिस। त काबर मारिस? पहले चीज में ओकर राजपाट में तेकर से, दूसरा चीज ओकर छोटे भाई होथे तेकर से। अच्छा, मैं तुम्हर मन से एक बात पूछना चाहत हूँ, प्रश्न जवाब तुमन दो। सुग्रीव हा बाली ला वहां छोड़ के आके राजगद्दी में बइठिस, अउ बाली जब वापस आइस, सुग्रीव मार के खेदारिस, काबर? सुग्रीव बाली के छोटे भाई हे। अच्छा, एक बात बताओ, अगर सुग्रीव के जगह में सिंहासन में अगर बाली के बेटा अंगद बइठे होतिस, त अंगद ला घलो मार के खेदारतिस का? ए गोड़ ला मार के गंगू देखथे उसने, बिना देखा, उदई लक्ष्मण ला। तब मैं तो नहीं जमात हो, यहाँ डहार देख, नहीं? अब नहीं बोला कथा, गोड़ ला मार, तुला नहीं कहा मैं। बोल, कुछ बोल, गोड़ ला मार, तुला नहीं कहा। अब ते बोलबे ना, ते वहाँ पर हवा में भर गई। तोर बार कहा था, दूसरा कर नहीं। ठीक है, मोर डहार देखा था। सुग्रीव बइठे रहिस, सुग्रीव मार के खेदारिस, ठीक है, समझ आथे। अगर सुग्रीव के जगह में बाली के बेटा अंगद बइठे होतिस, त अंगद ला घलो मार के खेदारतिस का? बोलो नो पथरा हो। हाँ, उसने बोला, ते पथरा सो। मार के खेदारतिस का? नहीं। अच्छा, काबर नहीं खेदारतिस? काबर नहीं? ओकर बेटा हरे, तेकर सेती। मतलब कोटनी में ये दोनों झन के छोड़ कोई ज्ञानी नहीं है। हाँ, अई मन भविष्य के पंच अउ सरपंच दोनों झन नहीं। ते जिला पंचायत लड़बे अउ ते जनपद लड़बे। ठीक है, मस्त गोठियाथे गा बेचारी मन। काबर? ओकर बेटा हे, तेकर सेती। अच्छा, मैं बता दूं, ये तो और तर्क है, लेकिन अगर सुग्रीव के जगह में बाली के बेटा अंगद भी अगर गद्दी में बइठे होतिस, त अंगद ला घलो मार के खेदारतिस। काबर? बोले, एकर सेती बाली ला घमंड हे, का चीज के? धन के। अउ जेकर कर ज्यादा धन पलपला जाथे ना, फिर छत्तीसगढ़ी में धन बइहा कथे। कथन का? संपत्ति में पागल हो जाए। और याद रखना प्यारे, जो इंसान संपत्ति में पागल हो जाता है, उसके लिए परिवार कोई महत्व नहीं रखता, कौन बेटा, कौन बेटी, कौन भाई, कौन भाई, और कोई मतलब नहीं है, खाली पैसा ही और माँ बाप दिखते। बाली को अगर अपने जीवन में कोई माँ बाप और कोई भाई दिखता था, केवल धन और दौलत में। तो निवेदन करता हूँ प्यारे, बोले ऐसे सुग्रीव ने भगवान को सारी दशा बताई और जैसने बताई भगवान को कहिस एक बात में, सुनो सुग्रीव, मैं मारिहौं बाली, एक ही बात, टेंशन मत ले, एक बाण से बाली मार दूं। लेकिन एक बात सोचे, बात ये है, बाली को एक बाण से मारा नहीं जा सकता। बाली ला एक बाण से नहीं मारे जा सके। काबर एक बाण से नहीं मारे जा सके? तो बाली कौन है? Bali is very powerful monkey। कौन है? मंकी। मंकी मतलब बंदर। बंदर ला उर्दू भाषा में का कथे? गद ले दो ना। बेंदरा कथे हो। मंकी मतलब बंदर, अउ बंदर ला उर्दू भाषा में बानर कथे। बाली सबसे ताकत वाले बानर हे, अउ सोच के देख, बोला भगवान किहिस एक बाण से, एक बाण से कैसे मारे नहीं जा सके, मोर तर्क में भाई, काबर कि बाली वो हे, जे चला तो उदाहरण बोलत हूँ नहीं। रावण जब रेंगे कथे ना, तो रावण रेंगे तो धरती डोले कथे, अउ ओतका पार रावण ला 6 महीना अपन बाजू चपक के रखे, 6 महीना। अरे, 6 महीना? अला ही हुआ कथा। ये कर नहीं है वो, चपक देते फाइनल 6 महीना तक नहीं छोड़ी, देखा तो पकड़ पकड़। अतका कन कोठनी में कतका सुनिया बैठे हो, सब से निवेदन कर दे। ये पाउडर डब्बा 3 दिन से चपक के रखना है, तो रख दो। पैसा है ना, रावण गिड़गिड़ा के भीख मांगे, छोड़ दे बाली, अउ दे, अउ दे, फेर बस के 2 महीना होई, फेर 4 महीना था, अब नहीं लड़ो मोर बाप, अउ अबे, अउ अबे, फेर बस के। और जब 6 महीना बाद जब फिनिश करथे ना, तब बताथे, अउ नहाए बर कम से कम एक पेटी लक्स साबुन लगे। और बड़ बात है, तो छोटे मोटे जगह में बंधी सो, ये डेंजरस जगह। अउ ओकर बर अतका कन नहाए, मतलब सोचे के बात है कि सुग्रीव का कहना ये कि बाली वो है जो रावण जैसे को भी त्रिलोक विजेता, ये चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता है, ओला अपन बाजू में चपक के रख सकथे, तो सोच के देख, का वो बाली मार सकथे? लेकिन बाली भगवान की बोले, सुन सुग्रीव, मैं मारिहौं, बाली एक बाण से मार दूं। त सुग्रीव का करिस, भगवान के परीक्षा लिस। का परीक्षा? दुदुम्भी अस्थि ताल दिखाई, पुन प्रयास रघुनाथ रहाई। सात ठन ताड़ के वृक्ष, अब बताइए, ये सातों ताड़ के वृक्ष जो पहाड़ी में है, ये सातों ताड़ के वृक्ष जो एक बाण से गिरा दे, ये बाली मार सकथे। ता अतका बड़े देवता हा कहाथे, अउ विश्वास नहीं रहिस होही। भाई, दुनिया के बनाने वाला, जगत के चलाने वाला जब सुग्रीव आश्वासन देथे, मैं एक बाण से मारहूं, तो कोई मतलब नहीं, से मारही, मतलब मारही, कैसे मारही, तो ठीक है, बोल देने से बोला। लेकिन नहीं, उसके मन में शंका है। और क्या शंका? कि मारहूं कहाँ, लेकिन मारही, मारही कैसे? तो दुदुम्भी अस्थि ताल दिखाई, सात ठन ताड़ के वृक्ष एक साथ कैसे कथी, एला अगर गिरा दे ना, तो मान जाते भाई, मार दे। अच्छा, वो भगवान का परीक्षा ले रहा है, इसलिए मैंने कहा कि वो कर्म से भागा हुआ प्राणी है। अमूमन कर्म से भागे हुए जीव हन। अतका कन बैठे कोठनी में, एक आध झन ईमानदारी बताओ, तुमन पैदा होए दुनिया में, काबर पैदा होए? एक खुश हो जाए, इसने आपका नहीं, हम यहाँ क्यों आए हैं, किसी को कोई पता नहीं। का करत हन, कोई मालूम नहीं। लेकिन एक चीज तो सुग्रीव के जीवन में विश्वास नहीं रहिसे, कम से कम कलयुग के मनखे के जीवन में एक ठन विश्वास आ जागे हे। का विश्वास? शंकर भगवान पानी रोके वाले विश्वास। ये जागे हे। अब बने जागे हे, अब कब ले जागे हे? कब ले? ये प्रदीप मिश्रा महाराज आहे, तब ले। मैं चीज सोचथंव, ये मिश्रा महाराज के बाद मैं चीज देखे हंव, वो गांव गांव में ही पानी रोके वाले पलपला फूके। करहा रोकथे भगवान कसम, ये पांच लोटा रोकथे, ये। पता नहीं काबर रोकथे, ये रोकथे, ये रोकथे तीन लोटा। पाठ होथे, लेकिन कमती होथे। त कदे मन करथे, कदे मन नहीं करे। बोले, बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके। बोले, कैसे? त दिया लेबे तब पैसा, तेल लेबे तब पैसा, पानी लेबे तब पैसा, अगरबत्ती लेबे तब पैसा, नरियर लेबे तब पैसा, केरा लेबे तब पैसा, खीरा लेबे तब पैसा, दूध लेबे तब पैसा, चना दाल लेबे तब पैसा। सब में पैसा लगथे, बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके। त मिश्रा जी कथे, एक ठन काम करबो। बोले, का काम? फोकट के चलही, त छत्तीसगढ़ में फोकट के चलथे, ये चलाथे, पूरा चलाथे। कैसे? चाउर मिलाथे, हकन के बोलो दाई हो। चाउर का झोंकथो तो का, फोकट में झोंकथो ना, पैसा वैसा नहीं दे, तोरा अंगूठा घलो काम नहीं करथे, हाव हाव मत कर। एकर मशीन में अंगूठा तक काम नहीं करी, भगवान कसम, ओकर आवाज छर छर हे। कैसे सब चीज फोकट के, त बता दे कैसे चाउर मिलाथे फोकट के, नमक मिलाथे फोकट के, 40 के शक्कर 17 में खात हे, आधा के काला फोकट के, ओकरे पैसा देथन वो आधा के 17। ठीक है, चाउर मिलाथे फोकट के, नमक मिलाथे फोकट के, 40 के शक्कर 17 में खात हे आधा के, लइका पढ़ाथे फोकट में, स्कूल ड्रेस मिलाथे फोकट में, मध्यान्ह के खाना मिलाथे फोकट में, सियान होके तब पेंशन मिलाथे फोकट में, माईलोगिन मन 1000 झोंकत हो, नहीं बोलो ना, फोकट के नहीं, महा फोकट है वो। फोकट जी, महा फोकट। कैसे? त मैं कभी कभी सोचथंव, जब सरकार ह एकर मन बर महतारी वंदन ल बनाइस होही, त हम मन तो और देहन का? पुरुष मन ह जी, हम लोग सब क्यों ना? त जब एकर मन बर महतारी वंदन बनाइस, त हमर मन बर एकाध ठन महतारा वंदन नहीं खोलती? अरे नहीं खोलिस। एमन ला 1000 देथे, एमन ला 500 देथे, हमन खुश रहते। फिर नहीं, एमन ला 1000 देवत हे फ्री फ्री में, अउ ये बेचारा मन 80 लेवत 90 90। समझो, इशारा में काम चलथे मोर काम इसने, है नहीं? त मिश्रा जी कथे, जब अतका कन फोकट छत्तीसगढ़ में चलते हे, त एक ठन फोकट अउ जोड़ो। का? एक लोटा जल, सारे समस्याओं का। हाँ, अब पानी लो कोई, अब पानी लो कोई। शंकर भगवान टेंशन में रहे। तोर घर के सास अब एक लोटा पानी बर तरसत हे, अउ ते भलल भलल शंकर भगवान ने पानी लो कोथस, तोर पग ले लीप के रखे रावला। ठीक हे, कतको पानी में बोले, लेकिन अगर घर के एक लोटा पानी बर तरसत हे, बोले एक गिलास पानी पिलाए के औकात अगर हमर नहीं हे, कोई मतलब नहीं। शंकर का पानी रुकोना, अब पानी रुकोना हे, बोले तो सास ला पानी पिया, अब एक आध काम बांच जाए, शंकर भगवान रुको, ते पानी रुकोना सार्थक हे। बोल सियापति रामचंद्र की जय। लेकिन हाँ, केवल प्रपंच कर रहे हैं, केवल आडंबर, केवल दिखावा, रुकोथन कि दुनिया कहना चाहिए बस, ठीक हे, रुकोथन। और निवेदन करना पर विश्वास कैसा जागे? मानस कहती है कि इंसानियत इंसान को इंसान बना देती है, इंसानियत इंसान को इंसान बना देती है, लगन हर मुश्किल को आसान बना देती है। याद रखना प्यारे, मानस का भाव, इंसानियत इंसान को इंसान बना देती है, लगन हर मुश्किल को आसान बना देती है। वरना, अरे वरना कौन जाता मंदिरों में पूजा करने? विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है, विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है। छोटे से विश्वास पत्थर के भीतर भी देवता देख सकता है। और प्रमाण है। लेकिन सुग्रीव के भाव के आगू में तक खड़े पर विश्वास नहीं है। वो अतका बड़े बात कही तो भाई मैं किल्ले एक पे मारूं, एक के मार लगी और ये जान दुनिया में के काय के चक्कर जरूरत नहीं पड़े, सब ये मारूं, सब ये निपट जाही, फिनिश, ये निकल खत्म हो गई यार। लेकिन सुग्रीव के जीवन में विश्वास है नहीं। क्यों? क्योंकि वो जीव है। जीव ला जल्दी से जल्दी भरोसा नहीं होय। अउ जानथस, मनखे भरोसा कामे होथे, जे लूटे लाथे ना, तइसने मन पर तुरंत भरोसा करथन। जे ईमानदारी से काम करथे, तेकर ऊपर एक बार भरोसा नहीं करन। सुग्रीव वइसने जीव हे। एकर से सुग्रीव जब देखिस, दूनों मुनि के अस्थि से बने हुए तार के बीच, सातों तार के बीच में एक बाण फेंकिस अउ मारिस, जइसने मारिस, मारे के बाद देखि अमित बल बाढ़े प्रीति। देखिस अउ राम के चरण में गिर के राम, बोल विश्वास हो गया दादा, तू मार सकत हस। त कइसे मारही? त वो राम के चरण में गिर के कहिस, सुन हानि मांगव रामा, चांदी नइ मांगव प्रभु। एकर का कुछ अरबो नहीं जमा तो तुम कुछ रो। ठीक है, ऐसे टांगो हाथ में, चलो। राधे, राधे। पछुआ एक आए हे, ते मौसम पछुआ, त मोला दुल्हा कथस वो। ये दुल्ही ने कथस, दाढ़ी में। सर, सर, ऐसे छरियाओ, ऐसे, ऐसे। चलता हूँ, ताऊ, ताऊ। देखा सोचा था, तो नहीं देखे क्या? उनकी बड़ी, कहीं वाला अलग कर दो, कहीं है नहीं। एक, एक अच्छा, मैं बैठूं, तुम्हारा पैसा चल नहीं। ये मत दे, तुम पैसा तुम्हारा दिक्कत है। मैं बोल रहा, मार कोई ठेकेदार। चलिए, निवेदन है, राधा महाराज, राधे, राधे। चलिए, 1, 2, 3, 4। हो गे नहीं, काला बाजा छोड़। जब बाजा बंद हो गे, तब तुम्हारा ताली चपली।